अगर आप लोग इन फ्यूचर किसी भी एयरलाइंस की सस्ती टिकट लेना चाहते हैं तो हमारे वेबसाइट trimurtitravel.com पर विजिट करें। गजरा लगा के करानामा करी हम महफिल में बाबू डरामा करी हम गजरा लगा के करानामा करी हम महफिल में बाबू डरामा करी हम बाटे दहिया में बाबू हो जा सुन तोहरा पटल दे हम तोहके न जाइब बिना बीन के पटना के पायल पहिन के हटेनु सामाने जाने चिन्ह के पटना के पायल पहिन के हटेनु सामाने गोरी चिन्ह के चले बहाड़े देवता फुर्सत में हो हम के दिलवा पर देहब निशानी सुना हो बाबू गम के बाटे हथावा में चूरी पूरा बारू कसतूरी भोला मोरा यार मन रानी कहिया ले पूरी मोर कातिल सुनो यादाबा यादा पे हो कितना फिदाबा नहीं देखी पोई बोई संसीन के पटना के पायल पहिन के हटेनु सामाने जाने चिन्ह के पटना के पायल पहिन के हटेनु सामाने गोरी चिन्ह के लाली लगा के जब जाई बाबू हो जब बहरिया मुकेश भूटानी दीपक डाले हमारा पे नजरिया।